संगवारी हो, आप मन ला पता है, जानकी मूवी के रिलीज डेट फिर से चेंज हो गे अउ सबसे बड़े रीजन एकर ये हावे कि सेंसर बोर्ड ह ना ये मूवी के नाम ला ही रिजेक्ट कर दिस हावे। त संगवारी हो, का ये मूवी ह रिलीज हो पाही अउ होही भी त कौन से नाम से हो पाही? मोहित कुमार साहू ह तो एला यही नाम से रिलीज करना चाहत हावे, लेकिन सेंसर बोर्ड ह एला साफ साफ मना कर दे हावे। मोहित कुमार साहू ह ये मूवी ला पैन इंडिया लेवल रिलीज करने वाला रहिस, लेकिन ये मूवी के हाइप के बात करबे त ये मूवी के हाइप ह पैन इंडिया लेवल के नहीं रहिस हे। का यहू रीजन हो सकथे ये मूवी के डिले होए? देखो यार, मोहित साहू ह खुद केहे, ये मूवी ऊपर ना वो 5 साल से मेहनत करत हावे, अउ ये मूवी के हाइप उतना अच्छा नहीं रही, अउ ये मूवी ला रिलीज करही अउ उतना अच्छा रिस्पॉन्स नहीं मिल पाही, तो नुकसान काकर रही यार, मोहित कुमार साहू के ही होही ना। तो यही कारण भी हो सकथे ये मूवी ला डिले करे के, लेकिन सबसे बड़े कारण हावे अभी सेंसर बोर्ड के। सेंसर बोर्ड ही ये मूवी नाम ला ही रिजेक्ट कर दे हावे। लेकिन आदमी मन के बात करन ना, ये मूवी के इंतजार बहुत ही बेसब्री के साथ करत हावे, लेकिन ये मूवी ह अभी तक रिलीज नहीं हो पात हे, डिले पे डिले हो जात हावे। तो आदमी मन के दिलचस्पी ऐसे मत होए कि ना ये मूवी से हट जाए। तो संगवारी हो, आप मन बताओ, ये मूवी ह रिलीज हो पाही या डिले ऊपर डिले होते रही? कमेंट बॉक्स में कमेंट करके बताओ। अउ अइसने ही अपडेट जाने बर ना मोर चैनल सीजे मूवी वाला ला सब्सक्राइब कर लेव। तो चलो, आप मन से मिलथन कोनो वीडियो में, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।